भाव देखी सब सुहाग रात के समय बा। हाँ अच्छा तनी जोड़ सकबे हाला लोग पहिले अब गीत सुनी जौना बोलमुआ से फोन पर बात 4 साल पहले हुआ। हाँ अब बड़ा मन में खुश मने मने खुश हुआ। हाँ भीतरे भीतरे गिल भी है पूरा। कहते कि यही दादा 4 साल बोलमुआ से व्हाट्सएप पर फेसबुक पर इंस्टाग्राम पर मैसेंजर पर फेसबुक पर एगो नया आइल बा जब तनी कौन टेलीग्राम। हाँ हाँ टेलीग्राम आइल बा। हाँ खूब बतियौले बानी आज भेंट भइल बते भगवान जी हे आज प्रभु हर राते रहे दी कैसे कहती है कैसे कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंग अंग गुलाल नियन खिलल बादनवा सुनी सुनी भगवान जय हो अर्जुन बिहान होखेली सीधा बाजवा सीधा सीधा कि सुनी सुनी भगवान अर्जुन बिहान होखेली। ये भगवान जी एक काम कर एक काम करी आज राजा जी के कोरवे सीधा बाज मने एकदम सीधा उ सब ना कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंग अंग गुलाब नियन खिलल बादनवा सुनी सुनी भगवान सुनी भगवान सुनी भगवान जन बिहान हो खेती एहबे राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जनतर पिंकी एगो गीत हम गौले रहने बाकी अब चर्चा का करे के बा कि याद कर जहिया अरे कुंवार रहलू अब 72 से पहले हमार रहलू वही तरह के और गाना रहे पवन कि ले अइला गवनायो बहिन छोट बा खेलवना राजा लइका बा ले छोट बा खेलवना राजा लइका बा सुत बिछा के कुछ दिन बहरे बिछावना राजा लइका बा सुत बिछा के कुछ दिन बहरे बिछावना राजा लइका लड़की कहते हैं कि भगवान जी ये धरती धनवाइए कहते हैं राजा जी के उठवा में उठ जब सती राजा जी के उठवा में उठ जब सती अरे भूख भूख मरी हमरा है दिलवा के बाती बार दो कि भूख भूख मरी
हमारा दिलवा के बाती की रात भर की रात भर लभ के दरियावे में अरे नेहान होके दी आज राजा जी के कोरवे में आज राजा जी के कोरवे में जवान होके दी तुझसे पूछो एक सवाल मेरे सवाल का जवाब तेरा तड़पता है क्या मेरे तरह तू भी तड़पता है अब है किसे अब है चैन कहाँ अब है किसे अब है चैन कहाँ आज राजा प्रिंस सिंह जी की ओर से बिजली विभाग में बानी रंजीत सिंह जी उर्फ चिट्टू सिंह जी की ओर से लास्ट में लेके कह दिया रोगन गनाई दिया वो रजब उठाई है अरे की जो खमी जितेदार जियरा जुड़ई है इयरऊ गोलू राजा के परेशान हो खेती हरिओम नारायण। ठीक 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 चिंटू सिंह जी और बड़ा ही अच्छा लगा हमरा मृत्युंजय भैया आई श्रीमन नारायण। बुलाने वाले तो हमने बहुत देखा लेकिन आपके जैसा सच्चा व्यवहार मृत्युंजय जी के लिए एक बार जोरदार ताली बजा दीजिए भाई। बड़ा ही अच्छे इंसान आप हैं। हाँ जी। कलाकारों को चाहते हैं मानते हैं सरस्वती की कृपा आप पर बनी रहे और हम कभी भी आपके साथ हैं पैसे से नहीं दिल से। गोलू राजा के अरे परेशान हो